अस्सलामुअलैकुम। सिंध एजुकेशन चैनल ते भलीकार। अॼु पाण ट्रांसलेशन जे बारे में पढ़ंदासीं। ट्रांसलेशन प्रोटीन सिंथेसिस के या प्रोटीन जे ठहण खे जेको आहे न उहो चइबो आहे। हीउ प्रोटीन ठहण जो प्रोसेस आहे। प्रोटीन ठहण जे लाइ जेको ऑर्गन खपे जिते प्रोटीन सिंथेसिस थींदी आहे उहो राइबोसोम आहे। राइबोसोम प्रोकैरियोटिक ऐं यूकैरियोटिक ॿिन्ही सेल में मौजूदु हूंदो आहे। प्रोकैरियोटिक सेल में ही फ्रीली जेको आहे न साइटोप्लाज़म जे अंदरि मौजूदु हूंदो आहे। यूकैरियोटिक में फ्रीली मौजूदु हूंदो आहे। प्लस जेको आहे उहो जेको रफ एंडोप्लाज़मिक रेटिकुलम आहे उन सां अटैच्ड मौजूदु हूंदो आहे, जंहिंजे करे एंडोप्लाज़मिक रेटिकुलम खे जो स्ट्रक्चर जेको आहे उहो रफ नज़र ईंदो आहे। त ही प्रोटीन सिंथेसाइजिंग फैक्ट्री आहे। प्रोटीन ठहण जे लाइ राइबोसोम जो हुजणु लाज़मी आहे। मैसेंजर आरएनए। मैसेंजर आरएनए बेसिकली मैसेज आहे जीन जो। हर जीन जो पंहिंजो मैसेंजर आरएनए हूंदो आहे। ही जेको आहे उन जो पर्टिकुलर हिकिड़ो जेको आहे उहो सीक्वेंस हूंदो आहे। मतिलबु ही ॿुधाईंदो त कहिड़े क़िस्म जी प्रोटीन ठहणी आहे। उन में जेको अमाइनो एसिड आहिनि उन्हनि जो सीक्वेंस कीअं हुजणु खपे ऐं अमाइनो एसिड जो तइदादु केतिरो हुजणु खपे। जी मिसाल तौरु इंसुलिन आहे, त उन में जेको फंक्शनल इंसुलिन जंहिंमें ठहंदी आहे त उन में 51 अमाइनो एसिड हूंदा आहिनि। ईअं वरी ग्रोथ हार्मोन, इहो हार्मोन जेको उहो हिकिड़ी प्रोटीन आहे उन में जेको आहे उहो 300 जे क़रीब जेको आहे उहो अमाइनो एसिड हूंदा आहिनि। त 50 जी बि थी सघे थी, त 300 जी बि थी सघे थी। त उहो जेको आहे उहो ग्रोथ हार्मोन ठहण जे लाइ उन जो जेको उन जी जेका जीन आहे उहा जेका मैसेंजर आरएनए ठाहींदी उहो अलॻि हूंदो। इंसुलिन आहे उन जे लाइ जेको मैसेंजर आरएनए ठहंदो उहो जेको आहे उहो अलॻि हूंदो। हाणे जेनेटिक कोड जे बारे में पढ़ंदा आहियूं। जेनेटिक कोड बेसिकली जीअं मैसेंजर आरएनए में ॾिठोसीं, ही टे जेको न्यूक्लियोटाइड आहिनि उहे जेके आहिनि अलॻि कलर में शो थियल आहिनि। त टे जेके न्यूक्लियोटाइड ते मुश्तमिल हिकिड़ो जेनेटिक कोड हूंदो आहे। जेनेटिक कोड जेको आहे उहो बेसिकली ॿुधाईंदो आहे त कहिड़ो जेको अमाइनो एसिड आहे उहो अची हिते अटैच थिए। ऐं जेनेटिक कोड 4 क़िस्म जा जेके आहिनि उहो न्यूक्लियोटाइड मैसेंजर आरएनए में हूंदा आहिनि। यूरेसिल, साइटोसिन, एडनिन, ग्वानिन। हाणे हिन बेस ते जेको आहे पाण जेको आहे उहो टोटल 64 जेको आहे उहो जेनेटिक कोड जेको आहे उहो ठहंदा आहिनि, जंहिंमां 61 अमाइनो एसिड खे कोड कंदा आहिनि, ॿुधाईंदा आहिनि त कहिड़ो अमाइनो एसिड अची अटैच थिए। ऐं जेके 3 आहिनि उहे स्टॉप कोड आहिनि। मतिलबु जेॾीमहिल मैसेंजर आरएनए जे आख़िर में उहे स्टॉप कोड अची विया त हाणे प्रोटीन जेका आहिनि उहा मुकमल थी वेंदी। उहा जेका आहे उहा मैसेंजर आरएनए राइबोसोम खां अलॻि थी वेंदी ऐं प्रोसेस जेको आहे उहो स्टॉप थी वेंदो। त उहे ॿुधाईंदा आहिनि हाणे प्रोसेस जेको आहे न उहो स्टॉप थियणो आहे। हाणे हीअ जेको आहे हिन हिसाब सां हिन तरतीब सां यूनिवर्सली हिकिड़ो जेको सिस्टम ठहियलु आहे जंहिंमें जेनेटिक कोड जेको आहे उहो जेके मिलंदा, जिथे बि टेबल मिलंदी उहो हिन तरतीब ते। हाणे UCAG, हिन पासां UCAG। हाणे हिन बेस ते कहिड़ा कहिड़ा ऑप्शन थी सघंदा। हितां खां U आयो ऐं वरी टियों कॉम्बिनेशन ॾियूं त UUU, उन खां पोइ UUC, UUA, UUG ऐं UUU फिनाइलएलनिन, UUC फिनाइलएलनिन। हाणे ही ॿई जेकॾहिं जेनेटिक कोड मौजूदु हूंदा मैसेंजर आरएनए में त फिनाइल एलनिन अमाइनो एसिड अची अटैच थींदो। ऐं जेकॾहिं UUA, UUG ही ॿई अटैच थींदा त ल्यूसीन अमाइनो एसिड जेको आहे उहो अची अटैच थींदो। उन खां ॿिए बॉक्स जी जांच करियूं त CUU, CUC, CUA, CUG। ठीकु आहे, त ही 4। हाणे ही जेके 4 आहिनि CUU, CUC, CUA, CUG, इहे 4 बि ल्यूसीन खे जेको आहे न उहो कोड था कनि। मतिलबु ही जेके 6 जेके कोड आहिनि UUA, UUG, CUU, CUC, CUA, CUG, इहे 6 ई जेके आहिनि उहो ल्यूसीन अमाइनो एसिड लाइ कोड था कनि। मैसेंजर आरएनए में हिननि मां को बि जेको आहे न उहो सीक्वेंस आयो त उते ल्यूसीन अमाइनो एसिड अची अटैच थींदो। हाणे ही जेको आहे हिन बॉक्स में छा ईंदो, हितां खां A, मथां खां U, AUU, AUC, AUA, AUG। ईअं जेकॾहिं पाण हिन खाने जी जांच करियूं त AUU, सॉरी AAU, AAU, AAC, AAA, AAG। हिन तरीक़े सां जेको आहे उहो जेको आहे न हिन बॉक्स में जेको आहे उहो ईंदा। त हाणे ही तव्हां ॾिसो AAU,
AAC AAA AAG। हाणे अलॻि अलॻि ही जेके आहिनि हिन जा ई ॿुधायल आहिनि त वी क़िस्म जेका अमाइनो एसिड आहिनि। ऐं जीअं हिते पाण ॾिसो फिनाइल ल्यूसीन आहे, हिते जेको आहे न आइसोल्यूसीन आहे, उन खां पोइ AUG जेको आहे उहो मिथियोनिन आहे। हाणे AUG हिकिड़ो ही ऐं टे जेके आहिनि ही जेके आहिनि यादि हुजनि त बहितरु आहे। उहो इन करे जो AUG हमेशह जेको आहे न स्टार्ट कोड हूंदो, मतिलबु जेका चेन आहे उन जी शुरूआति AUG सां थींदी। AUG जो जेको आहे उहो मिथियोनिन अमाइनो एसिड खे कोड थो करे। ऐं टे जेके आहिनि उहे स्टॉप कोड आहिनि UAA UAG ऐं UGA। ही आख़िर में जेको आहे न उहो मैसेंजर RNA जे आख़िर में हिननि टिनि मां को बि हिकिड़ो जेको आहे उहो मौजूदु हूंदो। ऐं जेॾी महिल ही अची वियो त उन महिल जेको आहे उहो हिन जो जेको प्रोसेस आहे प्रोटीन सिंथेसिस जो उहो स्टॉप थी वेंदो। हाणे ही राइबोसोम जो स्ट्रक्चर आहे। ही राइबोसोम जी मैसेंजर RNA इन द राइबोसोम सां अटैच थींदो। पहिरियों AUG आहे, ही जेको आहे tRNA ॾेखारियल आहे। tRNA जो मतिलबु आहे ट्रांसफर RNA जेको अमाइनो एसिड ट्रांसफर कंदो। ही जेको मथे ही जेको सर्किल में ॾेखारियल आहे ही अमाइनो एसिड आहे। हाणे AUG आहे, इहो मिथियोनिन खे थो कोड करे। हाणे A साइट ही जेको राइबोसोम जी ही साइट आहे, हिनखे A साइट आहे, उन ते अची tRNA अटैच थींदो आहे। हाणे जीअं प्रोसेस अॻियां थींदो त ही राइबोसोम जेको आहे न हेॾां होॾां मूव कंदो ऐं जेको ही मैसेंजर RNA इहो हिन तरफ़ अॻियां होॾां मूव थींदी। जीअं राइबोसोम जी मूवमेंट थींदी त हीअ अॻिहीं तरफ़ जेको आहे न हेॾां हटंदो। हाणे जेको पहिरियों जेको मिथियोनिन सां AUG जेको आहे उहो ही जेको राइबोसोम हेॾां मूव कई त ही मैसेंजर RNA हिन तरफ़ आयो ऐं AUG जेको आहे उहो A साइट खां हटी करे P साइट ते हलियो वियो। ठीकु आहे, त हाणे वरी A साइट ते CCA अची वियो अथसि। जेको CC आहे इहो प्रोलीन अमाइनो एसिड आहे, उनखे थो कोड करे त हीअ अची वियो। हाणे वरी ही चेन अॻियां वेंदी ऐं ही जेको आहे साइट जेका आहे उहा ख़ाली थी वेंदी। हाणे ही ॾिसो ही अञा अॻियां अची वियो। ही P साइड ते जेको आहे न उहो CCA अची वियो ऐं UCG जेका A साइट आहे हिते वरी नओं tRNA अची वियो ऐं UCG जेको आहे उहो सीरीन अमाइनो एसिड आहे, उनखे थो कोड करे। हाणे ही जेको आहे ही चेन अॻियां वेंदी। हाणे वरी जेको आहे UCG अॻियां P साइड ते अची वेंदो। AGC जेको आहे न उहो अॻियां अची वेंदो ऐं ही जेका साइट आहे उहा ख़ाली थींदी वेंदी। मतिलबु P साइट खां जेॾी महिल बि अॻियां वेंदो मैसेंजर RNA त ही जेका साइट आहे उहा tRNA ख़ाली कंदो वेंदो। हाणे अॻियां था हलूं। हाणे ॾिसो CCA वारी साइट ख़ाली थी वई, अॻियां अची वियो ऐं P साइट ते जेको आहे न उहो UCG वारो जेको tRNA आहे उहो अची वियो। हाणे अची अमाइनो एसिड खणी आयो ऐं अमाइनो एसिड जेको आहे ही अटैच थींदा पिया वञनि, चेन जेका आहे उहा डिघी बि थींदी वञे। हाणे वरी ही जेको UCG जेको पहिरीं A साइड ते हो उहो P साइड ते अची वियो। A साइड ते वरी AGC वारो जेको tRNA आहे उहो अमाइनो एसिड खणी आयो। AGC जेको आहे उहो सीरीन खे थो कोड करे। ही बि जेको आहे UCG AGC ॿई जेको आहे उहो सीरीन खे था कोड कनि। हाणे AGC जेको आहे उहो अॻियां मूव करे वेंदो ऐं GUG जेको आहे उहो A साइड ते अची वेंदो। ऐं ॾिसो GUG A साइड ते अची वियो। AGC जेको आहे उहो हेॾा P साइड ते अची वियो ऐं UCG जेको पहिरीं P साइड ते हो tRNA UCG सां गॾु बाइंड थियल उहो जेको आहे अमाइनो एसिड ॾेई हीअ अॻियां हलियो वियो, ख़ाली हीअ वापसि वियो हलियो राइबोसोम खे छॾे वियो। ठीकु आहे, त हाणे हिते जेको आहे उहो GUG जेको आहे उहो वैलिन खे थो कोड करे। हाणे GUG जेको आहे उहो P साइड ते हलियो वेंदो A साइड खे छॾे। A साइड ते वरी CCC अची वेंदो। CCC A साइड ते अची वियो। GUG जेको आहे उहो P साइड ते अची वियो। AGC जेको हिते tRNA हो ही जेको पहिरीं P साइड ते हो हीअ अॻियां मूव करे वियो ऐं tRNA जेको आहे उहो हिनखे छॾे अमाइनो एसिड P साइड ते ॾेई हलियो वियो। ऐं जेको आहे इहो अमाइनो एसिड जो ॾिसो नंबर ऑफ अमाइनो एसिड जेको आहे उहो वधे पियो ऐं CCC जेको आहे उहो A साइड ते अची वियो। CCC जेको आहे इहो प्रोलीन लाइ जेको आहे उहो कोड करे थो। पहिरीं जेको पाण जेको सेकेंड हो CCA इहो प्रोलीन खे थो कोड करे। CCC इहो बि जेको आहे उहो प्रोलीन खे थो कोड करे। हाणे CCC प्रोलीन जेको आहे उहो P साइड ते हलियो वियो। UAU जेको आहे A साइड ते अची वियो।
UAU जेको आहे उहो टायरोसिन अमाइनो एसिड खे कोड थो करे। हाणे वरी हीअ अॻियां मूव करे वेंदो ऐं जेको ए साइड आहे उन ते UGA अची वेंदो ऐं UGA जेको आहे उहो स्टॉप कोड आहे। हाणे स्टॉप थी वेंदो पी साइड ते जेको आहे न हीअ अमाइनो एसिड पंहिंजो ॾेई हीअ जेको आहे पंहिंजी जॻह हीअ जेको आहे न उहो ख़ाली करे हलियो वेंदो। हाणे हिन तरीक़े सां जेको आहे उहो अमाइनो एसिड लॻंदा वेंदा ऐं ट्रांसलेशन जो जेको प्रोसेस आहे उहो मुकमल थींदो वेंदो। पर हिते जेको आहे हीउ शॉर्ट प्रोसेस ॾेखारियल आहे जंहिंमें थोरा अमाइनो एसिड ॿुधायल आहिनि पर जेका प्रोटीन हूंदी आहे हूं उन में जेको आहे न 50, 100, 200, 300 अमाइनो एसिड जेको आहे उहो थी सघंदा। पर जेको प्रोसेस आहे उहो हिन ई तरीक़े सां जेको आहे उहो हलंदो वेंदो। मतिलबु ए साइड ते अमाइनो एसिड ईंदो उहो वरी अॻियां पी साइड ॾांहुं मूव कंदो उन खां पोइ पी साइड ते जेको आहे उहो प्रोटीन सिंथेसिस थींदी बॉन्ड ठहंदो पेप्टाइड बॉन्ड उन जे विच में उहो वरी अॻियां मूव कंदो tRNA हलियो वेंदो वरी ए साइड वारो पी साइड ते अची वेंदो। इन तरीक़े सां जेको आहे उहो ही प्रोसेस जेको आहे उहो मुकमल थींदो। प्रोसेस मुकमल थियण खां पोइ जेको आहे उहो मैसेंजर RNA जेको आहे उहो अलॻि थी उन मैसेंजर RNA जेको आहे न उहो ब्रेक थी वेंदो। बाक़ी हीउ जेको tRNA आहे उहो वरी ॿी कंहिं प्रोसेस में अमाइनो एसिड ट्रांसफर में जेको आहे न उहो इस्तेमालु थींदा रहंदा। अल्लाह हाफ़िज़। वधीक वीडियोज़ ॾिसण जे लाइ सिंध एजुकेशन चैनल ज़रूरु सब्सक्राइब कंदा। महिरबानी।